जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे परिणाम भोजपुरी जहां आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे चार हलवानी के सुपर स्टार खेसारी लाल यादव ई जानकारी यूट्यूब क्वीन अम्रपाली दुबे देले बाड़ी। जी हम यह सोशल मीडिया पे एगो पोस्ट शेयर कर ली बाड़ी अम्रपाली दुबे और बोलने बाड़ी कि मीरा रोड में पूरा टीम के साथ थिएटर बुक कहीं जाओ और सब कोई फिल्म देखल, जिसे कि आप लोग देख रहे फोटो में। आप लोग गौर से देखम जाते हैं रजनीश मिश्रा, दिनेश लाल यादव निरहुआ, अनंजय रघुराज, अम्रपाली दुबे जी, खेसारी लाल यादव, उनकर बेटी, उनकर पत्नी और अम्रपाली दुबे के माता जी भी एक फोटो में आप लोग दिखाई दे रहा बड़ी। तो पूरा टीम मिल के जाके शेरे हिंदुस्तान फिल्म के देखा लोग। आप लोग के बता दी कि होली के शुभ अवसर पर भोजपुरी के महंगी फिल्म शेरे हिंदुस्तान पूरे इंडिया में एक साथ रिलीज भेल बिया और फिल्म के भोजपुरी दर्शक द्वारा जम के प्यार दुलार मिल रहा बा। जिसे वीडियो देख रहा बानी कि फिल्म के देखे खातिर इतना खचाखच भीड़ लग रहा बा कि एगो नया इतिहास रचल जा रहा बा फिल्म शेरे हिंदुस्तान द्वारा भोजपुरी इंडस्ट्रीज में कि सब डायरेक्टर प्रोड्यूसर ऐसा फिल्म बनावस की लोग प्यार देवे। और आप सब देख रहे बानी कि इतना बढ़िया फिल्म मिलल बा कि पूरा भोजपुरी परिवार मिल के ही ये फिल्म के देखे पहुंचल बा। ऐसे कि आजकल खेसारी लाल यादव जी अपन फैमिली के पूरा टाइम दे रहा बड़े। जी हाँ, पिछले दिन होली पर आप लोग देखने जाके बड़ा ही धूमधाम से होली मनेले खेसारी लाल यादव अपन पूरे परिवार के साथ और अम्रपाली दुबे जी सोशल मीडिया पे गौर फोटो शेयर के लिए बड़ी, जिसे कि आप लोग देख रहे बानी कि पूरा परिवार के साथ फिल्म शेरे हिंदुस्तान देखे पहुंचे खेसारी लाल यादव। तो भैया आप लोग के फोटो कैसा लागल, आप लोग के न्यूज कैसा लागल, अपन राय बताई और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो मिलते हैं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।